भाई लोग का हाल बा। खेसारी लाल यादव के एगो झाड़ लिए राजा जी खेसारी म्यूजिक वर्ल्ड से गाना आइल ह। इतना गाना में तबाही बानू भाई कि वाकई में गाना ना ब्लास्ट बा। एकरा में सपना चौहान काम कइले बाड़ी और खेसारी लाल यादव अकेला गाना गइले बाड़े। त भाई रे गाना ना इ तबाही बा। जा लोग खेसारी म्यूजिक वर्ल्ड से जेकरा में आर्या शर्मा जी म्यूजिक देले बाड़े और विशाल भारती गाना के लिखले बाड़े। त भाई रे ये गाना जो बा 1 घंटा में इ गाना में तबाही इतना व्यूअर्स लाइक आ गईल कि भाई रे एकर के कहल जाला ट्रेंडिंग स्टार ग्लोबल स्टार। तो बहुत जबरदस्त इनका कारनामा बा। आप लोग जाइए और खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे गाना को देखिए और गाना को भर भर के प्यार दीजिए। कहा से कि खेसारी भैया के जब भी गाना खेसारी म्यूजिक से आवेला नु तो भाई रे तबाही मचला, विरोधी लोग डिप्रेशन में आ जाले। तो खेसारी लाल यादव को चैलेंज करके आगे निकल जाना बहुत बड़ा मुश्किल है। तो भाई रे खेसारी भैया के जोड़ा नहीं है। आप लोग जाइए खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर एक गाना के एक बार जरूर सुनिए। हर हर महादेव।